इतना महंगा बैग, इतना महंगा बैग और क्वालिटी अइसना भी हो सकत हे संगवारी हो, मैं सोचे नहीं रहे हूँ। राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं फिर आप मन के स्वागत करत हूँ एक नया अनबॉक्सिंग वीडियो में। और संगवारी हो, मैं मंगा रहे हूँ नायका से शुगर क्रश ब्रांड के एक पोटली बैग। असल में ना, ये बैग बहुत बहुत ज़्यादा एक्सपेंसिव बोल सकत है या महंगा, बहुत महंगा बोल सकत है संगवारी हो। मोर लिए तो बहुत ज़्यादा महंगा रहिसे। और मैं ये बैग ला, अइसना बैग का पहली और आखिरी बार मंगाए हूँ संगवारी हो। मतलब इतना महंगा बैग, इतना छोटे से, और एकर आप मन रेट जान के ना बोलहा कि का देख के ला मंगा रही है संगवारी हो। एकर रेट ला मैं आप मन ला आखिरी में बताहूँ, पहले तो एकर क्वालिटी देखा, क्वालिटी जबरदस्त रहिस संगवारी हो, काहे कि एकर पैसा भी वैसने जबरदस्त लिए गए, क्वालिटी भी बहुत अच्छा रहिस, लेकिन जगह बहुत छोटू से रहिसे। एमा तो मोर मोबाइल भी नहीं आतिस हे संगवारी हो, एमा सिर्फ तुमन पैसा डाल सकत हा और एक रुमाल लेके जा सकत हा शादी में। और संगवारी इतना महंगा है ना कि एकर क्वालिटी तो अच्छा आना ही है। और दूसरी चीज़ संगवारी हो, अगर कोई ला पैसा बहुत ज़्यादा चाहत है ना कि मोला उड़वावा, तो आप मन ये बैग ला खरीद सकत हा मोर जैसे, बिल्कुल जैसे मैं खरीदे हूँ। और संगवारी हो, आप मन एकर मोती के क्वालिटी देख सकत हा, बाकी सब तो बहुत अच्छा रहिसे। बस ये बैग जो है ना, इतना छोटा से बैग मोला 4000 रुपये के पड़े संगवारी हो। और मैं खुश ऐसे होत हूँ जैसे कि मैं 4000 रुपये में कोई बहुत अच्छा चीज़ ले लिए हूँ। मतलब बहुत दिन से मोर मन रहिसे संगवारी हो, लगभग 3 साल से बैग ला लिए के, पर मैं नहीं ले पात रहूँ। मैं सोचत रहूँ जब भी कोई ऑफर आही तो बैग कम होही त लूहूँ, लेकिन अइसना कुछ नहीं होइस। आखिरी मोला 4000 रुपये में ही ले ल पड़िस। तो संगवारी हो, आप मन ला ये बैग और ये बैग के प्राइस कैसा ये लगिस, आप मन कमेंट करके ज़रूर बता। अगर वीडियो अच्छा लगिस तो वीडियो का लाइक शेयर ज़रूर करा संगवारी हो, और पेज में नया तो पेज ला ज़रूर फॉलो करा। मिलतन अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम।